સુરત માં ફરીસ વાનાના ટોળાએ 3 વર્ષના બાળક પર હુમલો કર્યાની ઘટના પ્રકાશમાં આવી હતી સુરત ખાતે આવેલા વાલક પટિયાને જ એક સ્વાનોના ટોળાએ 3 વર્ષના બાળક પર હુમલો કરતા લોકો ટોળું દસી આવ્યું હતું જ્યારે હુમલામાં ગંભીર હાલતમાં ઈજાગ્રસ્ત બાળકને સારવાર અતે નવી સિવિલ ખસેડવામાં આવ્યો તો બાળકના પિતા હિમલભાઈએ કે જણાવ્યું હતું કે બાનકામ સાઇટ પર બાળક રમી રહ્યો હતો જે વેળાએ અચાનક પાછથી 6 જેટલા સ્વાનનો ટોળું બાળકને નોચી રહ્યું હતું

फिर उधर जाते टाइम क्या कर रहा है बोल के देखने के लिए गया तो चार पांच फुट का पड़ के उसको काट रहा था फिर जाया एकदम से जाके दो सेकेंड लेट होता तो उधर मर जाता क्योंकि मैं अंदर होता तो ख़त्म उधर बच्चा बाद में क्या हुआ तो बच्चे को इक्कीस साल में यहाँ पर लाया हाल में अब तो उधर दुआखाना था, था छोटा उधर लेके गया थोड़ा पट्टी मारा इधर नहीं होगा फिर जगन्नागा भेजा जगन्नागा हॉस्पिटल का नाम तो मालूम नहीं है मेरे को फिर उधर से थोड़ा खून रोकने के लिए पट्टी मारा फिर डायरेक्ट इधर भेजी अभी बच्चे की हालत कैसी है और प्रशासन से क्या कहना चाहोगे बच्चे की हालत तो अब अभी बहुत ख़त्म चल रहा है प्रशासन से ये कहना चाहता हूँ कि दूसरे कल दूसरे के साथ भी होगा यह घटना जाके उधर कुत्ते का व्यवस्था किया जाए क्योंकि कल दूसरे के साथ एक घटना ना हो